मन्नै निर्दोषी को दंडित कर दिया बाबा, मन्नै विक्रमा को मौत के घाट उतरवा दिया। बाबा गोरखनाथ हंसे, न्यू बोला, कौन कहता है विक्रमा मर गया? न्यू बोला, बाबा मन्नै सौंप्या जल्लादों को। न्यू बोला, आज का ये सत्संग भंडारा दिखता है? न्यू बोला, दिखता है। न्यू बोला, विक्रमा के लिए है, इस भंडारे में विक्रमा के कान पाड़े जांगे। बाबा विक्रमा जिंदा है? न्यू बोला, जिंदा है, सुरक्षित है, मेरे पास है। ए लोगो, समय का परिवर्तन देखना, उसी भंडारे में भरथरी ने तो कान पड़वाए थे अर विक्रमा को गद्दी दी। वही विक्रमा वीर विक्रमादित्य बण्या, जिसने जो स्वर्णिम नाम है सनातन के इस हिंदुस्तान के इतिहास में। न्यू बोला, बाबा, क्या विक्रमा जिंदा है? न्यू बोला, सही सलामत, मैं मिल सकता हूँ? न्यू बोला, मिल सके है। एक बाबा और भेज दिया, न्यू बोला, जिस कोठड़ी में विक्रमा उड़ै ले जाओ। उड़ै गया अर देख्या विक्रमा फूट के रो पड़्या। न्यू बोला, अरे मेरे भाई, मेरे को माफ कर देना, अरे मेरे तै जुल्म हो गया, अरे मेरे तै गलती होगी। भाज के छाती के ला विक्रमा, जा दूर हो, कौन है? न्यू बोला, अरे मैं तेरा भाई। अर जब फूट के रोया तो खून जोर मार गया। न्यू बोला, रे विक्रमा, न्यू बोला, रे तू भूप है, राजा है, तू टप टप आंसू पड़े हैं। एक एक बोल सुनना, क्या कह दिया दादा ने। रे पड़े एक नैन तन आंसू। पड़े एक नैन तन आंसू। क्यों गया छतरी छोड़ समाई ने? ओए तीनवां माते कौन सा दुख सै मेरे भरथरी भाई ने, मेरे भरथरी भाई। गया छतरी छोड़ समाई ने, अरे तीनवां माते कौन सा दुख सै मेरे भरथरी भाई, मेरे भरथरी भाई ने। न्यू बोला, पड़े एक नैन तै नौ नौ आंसू, क्यों गया छतरी छोड़ समाई ने? अर इन तीनवां माते कौन सा दुख सै मेरे भरथरी भाई ने? देश दुखी है, न्यू कहा, मैं दुखी सूं, मैं दुखी हूँ। सुनो दुख, दुख क्यां का हो है? जो मान रहे हो दुख नहीं है। दादा ने कहा, तीन दुख हो हैं। कौन से हो हैं? ओए होए। पहला दुख जब भाई मर जा। पहला दुख भाई मर जा। ता जिंदगी दुख रोया जा। दूजा दुख घर बार छूट जा, नहीं ठिकाना टोया जा, नहीं ठिकाना टोया जा। ओए तीजा दुख हो बीर कुलछणी, ना दाग जिगर का धोया जा। ओए तीनों दुख रोवण जोगे, यो तो कोई सा नहीं लकोया जा, कोई सा नहीं लकोया जा। तू चंद्रवंशी छतरी सै। ओ चंद्रवंशी छतरी सै। के कर दिया काल लुगाई ने। कौन सा दुख सै मेरे भरथरी भाई ने, ओ मेरे भरथरी भाई। ओ छतरी छोड़ समाई ने, अरे तीनवां माते कौन सा दुख सै मेरे भरथरी भाई, मेरे भरथरी भाई। सुसाना गांव के रहने वाले विनोद भाई 200 रुपए का इनाम दिया है। न्यू बोला, भाई दादा लखमीर मांगे दोनों याद दिवा दिए, 200 रुपए का इनाम है। बार बार धन्यवाद। भाई जी ने 100 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद। छोटे भाई जयवीर जी 100 रुपए का इनाम देते हैं पहलवान जी को, धन्यवाद। दीपक भाई 200 रुपए का इनाम देते हैं, बार बार धन्यवाद। न्यू बोला, पहला दुख जब भाई मर जा, ता जिंदगी दुख रोया जा। दूजा दुख घर बार छूट जा, नहीं ठिकाणा टोया जा। तीजा दुख हो बीर कुलछणी, ना दाग जिगर का धोया जा। अर भाई तीनू दुख रोवण जोगे, कोए सा नहीं लकोया जा। तू चंद्रवंशी छतरी है के, कर दिया कायल लुगाई ने। अर तीनू म्हां तै कौन सा दुख सै बता भरतरी भाई ने। कली आगी आगे दो, पहली होगी दो कलियां में ना बिकरमा, ना भरतरी, ना पिंगला, ना सैयस, ना कुछ नहीं, प्योर ब्रह्म ज्ञान जो समझता हो उसके लिए अगली दो कलियों में जिक्र है, अंदर के सॉफ्टवेयर का जिक्र है। जो संसार है दिखता नहीं है, अंदर ही है। न्यू बोला देखो, बोला कुकर्म कर मन राजी हो ज्या, पर हो ज्या जीव उदास परी। न्यू बोला जब जीव की विदाई का समय होता है, बड़ा आनंद आता है, पर जैसे ही वो जीव का विदाई हो जाती है तो बड़ी उदासी छा जाती है। बोला एक दूसरी कली में क्या जिक्र है, क्या लिखा है? ए होए। भोग जड़े सोग बणे। और भोग जड़े उड़े सोग बणे। एक बता आनंद सा हो है, फिर एकदम से मरघट जैसी शांति छा जाती है। भोग जड़े सोग बणे। अरे भोग जड़े उड़े सोग बणे। रोग साथ में हो सै, छह विकार सत प्रकृति बीच गात में हो सै। बीच गात में हो सै। ओए बढ़े सतोगुण, बढ़े सतोगुण, रज तम घट जा। अरे बढ़े सतोगुण, रज तम घट जा। कर्म हाथ में हो सै। ओए चेतन जीव ब्रह्म का वासा, जड़ फूल पात में हो सै, फूल पात में हो सै। ओए गुरु बणा ले, गुरु ना सीखे। गुरु बणा ले, गुरु ना सीखे। रखो दे हरी कराई। मेरे भरतरी भाई। लकीरों का, हाथों की चंद लकीरों का ये खेल है बस तकदीरों का। ओ तकदीर है क्या, मैं क्या जानूं? तकदीर है क्या, मैं क्या जानूं? तकदीर है क्या, मैं क्या जानूं? मैं आशिक हूँ तकदीरों का। लकीरों का। हजारों हजारों रुपए पहले और कमेटी की तरफ से भजन पर खुश होकर 1100 रुपए का पुरस्कार और दिया। एक बार जोरदार तालियां, बार बार धन्यवाद, धन्यवाद। Our new बोला भाई, माणस के समझ में ना आंती, पहला बीज पड़े सै ममता का, अर उका घुंडरू फूटते ही फेर बण ज्या मोह, अर जिसका मोह बण ज्या उसकी बात का बण ज्या मान, उसकी बात नहीं गेरी जा। Our new बोला जिन भोगां का लाग रहा है, न्यू बोला इसका एक दिन भुगतान होगा। दादा के कहे। ये पहलवान जी हजारों रुपए पहले, 100 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद। ओए द्वेष की खान बणे। राग द्वेष की खान बणे। ओए राग द्वेष खाओ दुख के, यो भोग कदे भुगतान बणे। गुरु ते बढ़ के घाटा हो सै, लागे पाछे ज्ञान बणे। लागे पाछे ज्ञान बणे। ओए अपनी अकल पास ना होते। ओए अपनी अकल पास ना होते। खूब भूल जा राही ने। ओ चितवा में ते कौन सा दुख सै, मेरे भरतरी भाई ने, मेरे भरतरी भाई ने। छतरी छोड़ सवाई ने, मेरे भरतरी भाई ने, मेरे भरतरी भाई ने। अरे तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, मुझे कबूल, मैं तुझे कबूल। ओ इस बात का गवाह, गवाह, गवाह खुदा, गवाह खुदा। ओ तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल। ये पहलवान जी हजारों हजारों रुपए, पहले 100 रुपए और दिए, बार बार धन्यवाद, धन्यवाद। इब उल्टा फेर उड़ा गया दादा, देख ब्रह्म ज्ञान में घुमा के। दीपक भाई 100 रुपए का इनाम और दिया, धन्यवाद। अनिल मान मेंबर साहब 100 रुपए का पुरस्कार दिया, मान साहब को बार बार धन्यवाद। सारे ब्रह्म ज्ञान में घुमा के आखिरी मोड़े आ गया, न्यू बोल्या रे भरथरी, उस दिन भी मैं तेरा भाई था, आज भाज भाज टक्कर मारे सै। न्यू बोल्या रे मारूं सूं, मेरी गलती होगी। न्यू बोल्या उस दिन तो राणी प्यारी लागे थी, भाई दुश्मन लागे था। मेरी सुण, चौथी कली में दादा ने क्या कह दिया? ओए तावळ करके बता भरथरी। बता भरथरी। ना ईब मरूंगा गेल तेरी। नगर सेठ की मानी उस दिन, मत होगी थी फैल तेरी। मत होगी थी फैल तेरी।